के? जा आऊंगी, जी कोनी करता। दिमाग। माँ, चा बना ल्यूं, चा का टेम हो रहा है, कही भी कोनी आज थमने। क्यों कहां, जब तेरे हाथ की चा हमने पीणी ए कोनी। क्यों माँ, के हो गया इसा? तू मेरे बेटा ने खागी, हैं? अर तेरे हाथ की चा पीऊं, मन्ने तो तू फुट्टी आँख ना सुहावै इब। माँ, नू ना बोल्या करो, मेरे ऊपर के बीते। के बीते तेरे पे, हैं? दाऊ ठीक सै? तू कह सै मेरे पे के बीते सै? अर ये आंसू ना टलकाया कर झूठे म्हारे आगे आके ने। नू बताओ, जिसी मैं हूँ, उसी तो थम भी हो ना। जब मैं दो टेम खाऊं तो दो टेम ए थम खाओ। नुए ना बोले, हम तेरे जिसे कोनी, हमने कोई माणस मारा कोनी। माँ, मन्ने के मार दिया, नू बता, हैं? जिसके लागे ना वो ए जाणे, घणी ना बोले मेरे स्यामी। ठीक सै माँ, जब थमने ना ही सुहावती तो काढ दो ना घर तै, दे दो धक्के। हाँ, तू तो चाहवै न्यू सै अक घर तै बाहर काढ द्यां अर तेरी ऐश हो जा, सारे रुपये तू तेरे पे ही खर्च कर ले, हमने मिले ना आना भी। के करूं, म्हारी मजबूरी होगी। मेरे छोरे की तनख्वाह जो आवे है, जै या ना आती ना, तो घर में 2 मिनट भी ना राखूं तने। अच्छा माँ, मतलब तो थमने उसके रुपयां तै ही मतलब था, उस तै तो कोई मतलब था ही ना। घणी ना बोले, ठीक है? के मतलब था के नहीं, हमने बेरा सै के खोया हमने, बण री दादी। ना, मन्ने तो किमे खोया ही कोनी, थमने ही खोया है बस। देख ले माँ, इब इसने कुण समझावे? तने पाल पोस के बड्डा करया था, अक बुढ़ापे का सहारा बनेगा। अर देख कितनी जबान चला रही है, अक मेरा तो जणू किमे ना खोया। तो मन्ने भी तो सात फेरे इसे बात खातर लिए होंगे, अक जिंदगी भर मेरा साथ देगा हर सुख दुख में। हाँ, फेरे मेरे मन तन की बूझेगा। देख ले, इब्बी भी नहीं टकरी। हाँ, फेरे ले लिए, खागी मेरा भाई ने तू। डिम्पल, कम से कम तू तो ना बोल्या कर, तू तो अरे पढ़ी लिखी। तेरा गया के सै, मेरा बेटा गया, इसका भाई गया। माँ। अरे लोग की बात, लोग तो तने और मिल जाएंगे। माँ, लोग और ना मिलते, बेटे भाई और मिल जाया करे। देख ले माँ, कितनी बोले, मैंने कोई इतनी जबान इसका क्यूकर आगी? पेट पाड़ के जाम राख्या था। आगी बात समझ में, दर्द मेरा हो रहा है। मेरे नू ना समझ में आती, जै थारे इतना ही दर्द है, तो उसके नाम का थारी आंख्यां में कदे पाणी नहीं देखती, क्यों? ए बेबे, सुन, हमने मगरमच्छ के आंसू बहाणे ना आवे, ठीक है? अर नहीं तो है ना, वाही बात सै माँ, कैमरे लगवा दे, सारी साल बाल चाहिए इसने। ना सही है, सब किमे खो के भी इस घर में रह रही हूँ, थारा कर रही हूँ, फिर भी थमने कोई एहसान ना है। एहसान करा है, अर चली जा भीतर ने। दो आंसू काढ दे है। देख ले माँ, पिलसण ले है इसकी भाई की, जद इतनी बोले है या। हाँ। हैं? मन्ने तो इसी बहू किसे का ना देखी। आदमी मरया का तो दुख ए ना दिखदा इसका मुंह पे, देख कितनी बोलण लाग रही है। ए, इसका के दुख होगा? दुख तो म्हारा हो रहा है। या तो अपना जब्बे सु बक दे है, हम किसका आगे रोवां? ए माँ, बेरा सै मन्ने, न्यू सोचे सै ना रोऊंगी ना, तो वाही बात सै, ठाड क्यूकर दिखेगी। हाँ। ए, दो आंसू टलका के ना, न्यू सोचे है, बस मैं ए दुखी सूं, मेरे पे पहाड़ टूट रहा है। ले मैं चा बना ल्याऊं सूं। ये बना ले, सिर और दुखण लग गया। अरे इसका मुंह ना लाग्या कर घणी। मैं को लागना पसंद करूँ ना इसका मुंह, या ही लागे सै आके ने। खागी मेरा छोरा ने। राम राम काका। राम राम बेटा। किधर जाके हो? बेटा, थोड़ा काम था बाजार का, तू कित हो आया? मैं भी बाजार में ही जा रहा हूँ, मन्ने बता दो रे। अरे बेटा, मैं तू करता तो कई दिन हो लेता ना, काम तो करता रहे है मेरा, और तू करया होगा। सारे काम कर दियो मैं, आप शर्मा ना करो मन्ने कहंदे ने। शर्माना के बेटा, वो तेरला भाई मरया पाछे सारा तन्ने संभाल रखा सै, छोटे मोटे काम मेरे कर दे हैं, और इब इतना अपना पे कह दिया। काका, मेरा भाई ने मरया ना कहा करो, शहीद होया वो। शहीद तो सही बेटा, और समय समय सारी चीज याद आवे है। समझ सकूं मैं, भाई की कमी तो पूरी कोनी कर सकूं, लेकिन थमने कदे नू फील कोनी होने दूं मैं। बताओ, मेरे लायक के काम है? यो बेटा तेरा बड़प्पन है, जो तू मन्ने फील ना होने दे, और मेरे घणखरे काम करे है तू, मन्ने बेरा है। एक तो वो बिजली का बिल भरना था। काका, इमोशनल ना हो। ठीक है। बिल भरवा दूंगा मैं। तो बेटा ठीक सै, मैं घरां चला जाऊंगा और तू बिजली का बिल भरवा आ, और बाकी मैं तेरी काकी धोरै बूझ के किमे घर का सामान होगा ना, तन्ने फोन पर बता देंगे। बता दियो मन्ने, हांड्या ना करो और शर्माया भी ना करो। ठीक सै बेटा, करेगी बेटा। ठीक सै, मैं जा घरां। देख, आँखां में आंसू आ लिए, काका नू ना करे, देख। बेटा, कोई बात नहीं। चल, मैं छोड़ दूंगा घर ने। चल, चल। चाची, राम राम। ठीक है। राम राम बेटा। यो दीपक आया क्यों कोनी घर में, के बात? दीपक तो, मैं जा था बिजली का बिल भरने। हाँ। रास्ता में मिल गया, बोले, "काका क्यों परेशान हो, मैं कर आऊंगा।" अच्छा। हाँ, नू बोले, "सारा काम, और किमे मंगवाना हो ना तो," बोले, "फोन पे बता दियो, और किमे मंगवाना हो तो।" चलो बढ़िया है, इसका भी सुख ए सै। अच्छा, मैं नू कहूँ थी, हाँ। वो प्लाट में जा आओ, माटी गिरवा दो उसमें, कितने खड्डे हो रहे हैं। प्लाट में? हाँ। गिरवा आऊंगा। कद? इब जाऊंगा मैं, कह दूंगा, उठ गाड़ी आला गिर जाएगा, दो चार गाड़ी। तो तावळ करके नै यो काम करो, भुंडा लागे है नू। करवा दूंगा मैं, जा तो फिर प्लाट में जा सीधा। हाँ, जाओ। ठीक सै, गिरवा दूंगा। और अपना आप तो दिखे ही कोनी, के काम करण का, के नहीं। लागी रहंदी ये भाग दौड़ में। इन गोस्यां की कितनी रुखाळ कर लो, ये डांगर कोनी छोड़ते। वो करेंगे, मन्ने और काटा आली लकड़ी लगानी कर लिया बेटे का? हाँ बाबू, बस थोड़ी बार का और रहा है। के बात? वो गाड़ी गिरवानी है माटी की। अच्छा, अच्छा। थाना में। ना बाबू, इतनी बार कोन डटूं, बस यो थोड़ा सा काम रहा है, फिर घर का भी तो काम करूंगी। थामे रुक जाओ और। के बात, क्यों उदास उदास लगी बेटी? ना बाबू, बस न्यू ए। बेटा, मैं तेरा बाप समान सूं और कोई किमे बात है तो मन्ने बता दे। बाबू, बस माँ अर बेबे का बेरा ना के होया रहा है। सारी हाण ताने दिए जा हैं। नू बताओ, जब थारा बेटा इस दुनिया में ना रहा, तो उसमें मेरी के गलती है? बेटा, इसमें तेरी किमे भी गलती कोन्या, या तो भगवान ने जो मंजूर थी ना, वा होई सै। और बाबू, अपने घर में भी ना जा सकती। जिक्र करूँ तो तै नू कहते हैं, "के करेगी जाके, के काम रहा तेरा, के तू सुथरी लागे ही बांदी जांदी।" ठीक है बेटी, उनने मैं कहूंगा, पर तू माड़ा मन ना करे ना। बाबू, भगवान ने पहले इतना बड़ा दुखां का पहाड़ तोड़ दिया, इब घर में जो बाकी के माणस हैं, वे भी प्यार तै ना बोलेंगे, तो के बीतेगी मेरे ऊपर, क्यूकर जीऊंगी मैं? ना बेटा, नू ना बोले ने, मेरा बेटा तो भगवान ने प्यारा हो गया, और जब या कहानी भगवान तेरे गैल भी कर देगा, तो कौन इस घर ने संभालेगा? मैं तेरे में मेरा बेटा देखूंगा, मेरा बेटा। और माड़ा मन ना करे ना, अच्छे दिन भी आओगे। जा, घरां जा, जा बेटा, मैं करवा लूंगा, रेत गिरवा लूंगा। डिम्पल, अब बेटा उरा आ एक बार, और तेरी माँ ने भी ले बुला के। के बात होगी? क्यां तै छो मारे हो? उरा ने बैठ। हाँ। थोड़ी बहुत शर्मा लिया कर। क्यों, मन्ने इसा के कर दिया? वो बहू गैल क्यों लाग रही तम दोनों माँ बेटी बेटा? के कर दिया बाबू हमने? तू भी सिखा दिया के उसने? अरे इसमें सिखाना के था, वो तो रोण लाग री प्लाट में। हाँ, तो यो ही तो काम सै उसका सिखाण का। रोवेगी अर एक की दो लगावेगी। एक की दो कौन लगावे? किमे तो उस गैल भगवान ने माड़ी कर दी और ऊपर तो तम दोनों लग जाओ उस गैल। हाँ, उससे गैल माड़ी कर दी, हैं? म्हारे गैल तो जणू किमे होया ही कोनी, म्हारा तो किमे खोया ही कोनी हमने। हमने कर के दिया इसा, नू बताइयो। उसने कह दिया, थमने मान ली। वो झूठ बोल रहा है के? हाँ, झूठ बोले है। के कह दिया इसा? तम उसके गैल कुछ नहीं रखो, 24 घंटे हर चीज में उसके गैल रोका टोकी, धमकाना, के मतलब हो गया? अरे बालक सै, उसने अच्छी ढाल रखा करो। कहने की बात कही ए जाओगी, और कौन सा हम उसके लठ मारां हां, बताओ। अरे एक बात बता बाबू, कमी होगी तो माँ समझावे भी गी, और कमी ए ना कर ना, बोलो ना घर में, उसे की चालण दो। तो समझाने का भी तरीका होया करे सै। वह बड़ बड़ रहो उस जगह, और तेरे को यो गाम देखा जब क्या बढ़ोगा? तो गाम देखेगा, वह गाम ने दिखावे सै जब देखे गाम, अपने घर ने क्यों ना रवे? भाई रह ली। हाँ, के रह ली? अच्छा भला घर मिल रहा उसने, हैं? दाऊ मौज करने लग रही है, क्यां की कमी सै? फिर भी रोगी तो रोवेगी। वह काम करती करती और फिर भी उसकी गैल दबो तम, कुतणिया रखो उसके साथ। काम भी के करे सै, वा टेम पे एक भी काम ना करती। तमने तो बैठिया ने खुआओ सै। वा के खुआओ सै? मेरा बेटा की कमाई आवती है अभी। और के माँ, बाबू तो उसकी मेर ले ही जा है। अच्छा घर मिल रहा सै, तनख्वाह हाथ में आ रहा है उसके, और फिर भी न्यू कह सै वा दुखी है। उसे की कमाई पै ऐश कर रहा हो, ना तो बेरो पाट जा तमने। आ खेती में के के कर लेते? तो बेटा किसने पढ़ाया लिखाया था, किसने नौकरी लगवाया था? अरे तो वा तो पाछे आई है, तो वा कमा के खुआ सै हमने। दुनिया पढ़ावै लिखावै सै, एहसान ना कर दिया हमने किमे न्यारा। बाबू, तू तो उसकी बोली बोलण लाग गया, या उम्मीद तो ना थी तेरे तै। बेटा, बोली आली बात कोन्या, पर फिर भी रल मिल के रहना चाहिए। तो बाबू, तू भी ठीक ना कहता, नू कहण लाग रहा है तो ना वा खुआवे तो हमने वा खुआवे है, वा कमा के ल्यावे सै के? सरकार देवे जदे तो मिले है उसने भी। तो वा थारे कने रुक रही है, जब तो उसने मिल रहा होगा, जब तो दे रही है सरकार उसने। हाँ, रुक रही है तो और कित जावेगी, निरभाग सै वा, कोई ना ओटे उसने। के मैं निरभाग कोन्या, या भगवान की होगी मेहर इसी, कि इसके गैल यो माड़ा काम कर दिया। हाँ बाबू, बस उसके गैल माड़ा काम हो रहा है, हम तो ही फालतू सां इस घर में। भाई तम न्यू करो, कर लो किमे काम, छोड़ो मेरा पैंडा, तुम तो जमा ए करण लागी। ये हाथ ना उसके आगे जोड़ लिया करे, तेरी बन्नो तन्ने घर ने ल्या राखी महारानी, बाहर जावे वा। उस आगे के जोड़ूं भाई? और के, ले जदे रोण लाग जाए, कसूण करण लाग जाए। म्हारे तै बात कोनी पूछी। बात सुने, उसने वा पहले बेचारी कर्मां ए मारी सै। अच्छा, हम कोनी कर्मां के मारे? क्यों, के हैं? मैं, एक बेटा था, वो गया। तो मेरा किमे भी ना था के? हैं? मन्ने तो लागे न्यू है कि मैं तो, हाँ, दुख हो तो म्हारे तै ये ना सुणाओ। और के बाबू, दुख है ना तो उसने कह, ठीक है, हमने ना सुणाया कर। अर ताऊ सुथरी ढाल रखां, क्यां की कमी कोनी छोड़ते, अर फिर भी उसने दुख सै ना, तो उसका दुख म्हारे तै तो कम हो कोनी। भाई, दुख आला तो रोवेगा। रोवेगा। दुख आला तो रोवेगा। इब बाकी मैं कह तो सकती कोन्या, रोण तै भी गई। हाँ, तो फिर इब मन्ने थोड़ी बहुत कह दे, वा भी ना कह, घुट घुट के मर जावा फिर नू तो। ठीक सै बाबू, तू सुण, अर गाम राम सुणेगा उसकी, हम तो मर गए, भीतर क्यों ना रहवे वा? म्हारे आगे ना रोती वा, फंड खिंडावे बाहर जा जाके ने, पर तेरे गेल भी माथा मारना बेकार सै, आया बहू वाला। आज घाम लिकड़्या कई दिन में, थोड़ा घाम सेकूं। देख ले माँ, क्यूकर बैठी सै। के महारानी सै के तू इस घर की, हैं? के हो गया माँ? काम तो सारा कर दिया। के हो गया माँ? हैं? बाबू भी सिखा दिया तन्ने? मन्ने बाबू तै के कह दी? ना, तन्ने तो किमे कोनी कही, बाबू झूठ बोले म्हारे आगे। के कहवे थी, बाबू, मन्ने दुखी रखे सै, हैं? तो ताने लड़ाई झगड़े रखोगे 24 घंटा, तो बाबू तै बताऊंगी। देख ले, कती करवाना के चाह तू? कलेश करवाना चाह के घर में? अक मार पीट के हमने बाहर काढ दे और तेरा ही राज हो जाए इस घर में, हैं? माँ, वो भी के शांति रह है, कलेश तो चाले जा है 24 घंटे। क्यों जबान ना लड़ा, काट दूंगी इसने। माँ। हाँ। के माँ? बहुत देर होगी इतनी, बर्दाश्त कर ली है, इब नहीं करूंगी। माँ, मन्ने इसा किमे कोनी कह्या। अरे बाबू ने के कह दिया? और कहेगी के तू इससे ज्यादा, हैं? इतना किमे तो कह दिया। तू के चाहवे है? बाबू माँ के हाड तोड़ दे और हमने घर ते बाहर काढ दे? ना, ना डिम्पल। और तू एकली रह इस घर में? ना, इसी कोई बात ना हुई। बस मन्ने तो बाबू तै न्यू ए कही। ए, तू चाहे तो न्यू ए सै। बात ना होई। खोल के इसका मारे ना, मार मुक्के। निकल जा ना। मैं तन्ने कहूँ भाई की जगह या क्यों ना मरी? मैं भी न्यू ए सोचूं। खून पीना था इसने म्हारा। अगर उसकी जगह मैं मर जाती। देख कितनी मीठी बोले है। माँ भी तो कोनी, कोनी। आराम तै रह ले। माँ, जो थमने ना सुहावती, तो मन्ने मेरे घर ने भेज दो ना, के जरूरी है राखणी? मजबूरी है म्हारी, बता तो दी थी। माँ, मैं नू की नू तनखा पहुंचा दिया करूंगी, जो भी आवे है। मन्ने कोनी जरूरत एक भी रुपये की। ना रुपया की जरूरत सै, ठीक, ना तो मर जाओ। ये भी न्यू सोचे सै माँ, उरे तो काम करना पड़ेगा, हैं? और घर का काम इसने करना नहीं। उड़े चली जाएगी अपणा माँ बाबू धोरे, तनखा तो मिले सै, और आराम तै ठाठ तै रहेगी। ना। डिम्पल, और के काम होया करे, और पड़ोसियां का कर लियो के जाके। ए माँ, मैंने कुछ कर धर दे, दो चार ना मन्ने मारने पड़ेंगे। हाँ, तो उरे पड़ोसियां करेगी काम जाके ने आ। मैं बेरा है, पड़ोसियां का के काम करके आवे है, चुगली करके आवे है, अक मन्ने तो दुखी राखे सै। तेरा बाबू ए सिखा दिया, पड़ोसी तो दूर की बात है। कौन सा दिन जाऊं हूँ और किसका घर न जाके बैठगी, और जो दुनिया देखेगी ना, वे बात तो बोल लेगी। मैं न्यू कहूँ दुनिया ने तेरी भी दिख जाएगी, ठीक सै, घणी ना बोले। बाहर के काम करूंगी मैं तो, गितवाड़ में जाऊंगी, घर का काम ना होता तेरे तै। तो गितवाड़ का थम कर लिया करो। दिखावे लोगां ने के काम करे सै या। ना माँ, जरूरी कोनी, थम कर लिया करो गितवाड़ का, मैं तो किमे कोन कहूँ थमने। ए, तू तेरी जबान पर लगाम लगा ले, यो एक काम कर ले, आगी समझ में, और कित्ते ना जाना, और घर का काम कर ले। आज तो बोल गई है बाबू स्यामी, आगे नहीं बोलेगी, आगी समझ में? ना तेरी घेटी में गूठा दे दूंगी। चल चली जा उरे तै। देख ले माँ। ए देख राख्या, मन्नै तो खून पी लिया। ए माँ, तू तो न्यू कहती थोड़े दिन रुक जा, इसके लखण देखे नै, मन्नै तो उरे डटणा पड़ेगा। अपणी ना काबू में कर ले, मन्नै भी मेरा घर संभालना है। ये तो संभाल लिए, इसने कौन संभालेगा? दोनों के होते होते या देखिए। देख राख्या है मन्नै तो, मेरा तो समझ तै बाहर हो रही है। इब इसका चाहे मार द्यो, चाहे इन्हें धमका द्यो, कितना ही प्यार तै समझा ल्यो, इसका कोई असर ना सै, ठीक है? गोबर भरया पड़या है दिमाग में, और के कहवै इसने? इब तू जाणै अर तेरा काम जाणै, मन्नै बुराई ना चाहिए, ठीक है? तो मैं के करूं? मैं कौन सा कुआं में पड़ जाऊं? ठा लठ अर गट्टे तोड़ दे, बाहर जावै ना गी। ये तेरा बाबू किसे काम का कोनी, जो करड़ा होके कह दे ना इसने, तो ये पैर भी ना धरे बाहर। या ही तो बात सै माँ, वो कह्या नी करै, एक हिमायती मिल जा नै, हाँ, तो दुगनी हिम्मत हो जाया करै। तेरे बाबू का के करूं मैं? हाँ, ठीक सै तो बाबू नै तू समझा, मैं तो के मना कहूँ। के समझा दूं? आज तो ही सुणी है इसने मेरी, जो आगे सुनाएगा। कह दे, न्यू कह लुगाइयां के बीच में बोलना जरूरी सै तन्नै? ठीक सै, देखांगे इब। कितनी तो समार दी, इब अकल लागे ना गई तो लागे ही कोनी इसके। बेरा ना किस माटी की बन रही है। बेरा कोनी। ए बेरा ना कौन सी कूण में रोंदी होगी, काम थोड़ी ए, दिखे रोण दे, इसने तो यो ही काम है रोण का। आई? कौन सा? माँ? प्रिया। ठीक सै बेटी तू? हाँ माँ, ठीक सूं। आ जा भीतर। के बात माँ, अचानक किस तरह? तन्नै बताई भी ना कि मैं आऊं सूं। आए, मैं माँ सूं, मेरा जी कोनी कर गया बेटी का बेरा लेण ताईं, हैं? माँ, जी तो कर जा, फिर भी बता देनी चाहिए फोन पे। मेरी सासू और ननद भी बाहर जा रहे हैं, मैं उन तक कह दूँ। बेटा, ना मेरे धोरै फोन, ना मन्नै चलाणे आमते, हैं? फिर माँ, भाई कालू धोरै फोन करवा दे, कित जा रहा था के वो? वो तो जा रहा है बेटा, बाहर लाग लिया ना तेरा भाई। अच्छा। हाँ। और माँ, तू ठीक तो सै ना एकदम? हाँ, मैं ठीक सूं बेटी, तू ठीक सै? माँ, ठीक करा तू आ गई, मेरा बहुत घणा जी कर रहा था तेरे ते मिलण नै। बस मैं आण की सोचूं ए थी, कहती मेरी सासू, न्यू बोली तू जा आ, थोड़े दिन गाम रुक आ, तो बस न्यूए ना आई मैं, पर तन्नै बढ़िया काम करया माँ, तू आ गई। बेटी, तू घणी चिंता मत ना करया कर मेरी, मैं ठीक सूं, मन्नै तेरी चिंता सै। माँ, मेरी के चिंता होई बता, मेरे धोरै तो सब किमे है, अर सारे संभालणिये हैं, तेरे धोरै कुण है न्यू बता, ना भाई, ना भाभी। न्यू सोच के ना मेरा मन भरया है, कुणबा है पूरा। बेटी दाऊं सुख में है, बटेऊ की पेंशन तो बंध गई होगी। हाँ माँ, मिले है। मिले सै। ले ठीक सै बेटी, बढ़िया गुजारा हो जावेगा। हाँ माँ, सुथरा काम चल रहा है, बस किसी चीज की कमी कोनी होती। बेटी, कमजोर ज्यादा हो रही सै, किमे खा सै अक ना खा सै तू? ना माँ, इसी कोई बात कोनी, बस न्यूए। ना बेटा, मन्नै तो किमे लागे है, तू ज्यादा ही कमजोर है। देख, आ गई देख, बेबे भी आ गई, सासू भी आ गई। मौसी राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सां। अचानक? हाँ, मन्नै भी ना बेरा था कि माँ आ रही है, मन्नै भी न्यूए कही। मेरा जी कर गया था। बैठ जाओ। अच्छा। हाँ। बैठ जा बेटा। और जी ठीक ठाक? हाँ, दाऊ ठीक सां जी, अपनी सुनाओ, तुम ठीक सो? किसे ठीक होवां जी, छोरा के जाए बाद थमनै बेरा है, कोई जिंदगी कोनी। म्हारा तो सब किमे चला गया उसके घर। हाँ जी, बात तो ठीक कहो सो। मैं भी माँ सूं, मन्नै भी दिखा है मेरी बेटी का नागा हाथ। ए मौसी, के कर सकां हां भगवान की मर्जी के आगे। सब नै किमे न किमे खोए दिया। मेरा भाई चला गया, माँ का जवान बेटा चला गया, पर भाई बात सै भाभी का दुख भी थोड़ा ना है। बेटी, जिसके जमाई चले जावे है, उस माँ की छाती देखो, आज मेरी बेटी कितनी उदास होई खड़ी सै। हाँ मौसी, सारी समझ हो गई। फिर फोन कर देते, लेण आ जाते थमनै बस स्टैंड में। बेटा, मन्नै कित फोन चलाणे आवे है, ना मेरे धोरै कोई फोन बेटा। अच्छा। हाँ। दवाई ले लो चौधरण, आपकै भी खांसी हो रही सै। के करूँ जी, घर के काम तो करने ही पड़े हैं। ठंडा स्याला में हाथ रहे ना, ठंड तो लागेगी। के बात है? बेटी रही काम करण नै, बहू रही तेरे धोरै काम करण नै। के काम करवाऊं बहू तै? या तो न्यूए उदास सी रही जा है। मेरा मन कोनी मानै कि इसतै काम करवा लूं। अर बेटी अकेली कितना काम करेगी, ध्यान तो लागणा ही पड़ेगा। अरे वो भी मौसी, वा ए बात सै, काम तो करवाए ल्यां मैं गैल लाग के। फिर भी मेरी भाभी तो मानै ही कोनी, दादा तो करवाए लेगा। बेटी, भाभी बाळक सै। ठीक सै मौसी, और ध्यान रखांगे, तम चिंता ना करया करो। माँ, आज तो रुकेगी ना, आई है। बेटा, मन्नै जाणा जरूरी सै, घर का ताळा लगा के नै आई सूं। अच्छा माँ। हाँ, भाई तो घर नै सै कोनी, अर बेटा मन्नै जाणा जरूरी सै। एक गाय बांध राखी सै, हाँ, वा खुला के भाज जावै सै बेटा। तो रोटी खा लियो, रोटी बना दे। बस चौधरण, मैं तो ये कहूँ सूं, दाऊं रल मिल के नै रहियो, मेरी बेटी नै दाऊं राखियो। नहीं मौसी, चिंता ना करे तू, दाऊं ठीक रखां। और तू प्रिया तै बूझ ले। प्रिया तो ठीक ए बतावै सै, ठीक सूं माँ, तू चिंता मत ना करिए। छोरी नै मेरी चिंता, मन्नै छोरी की चिंता, सर पै मेरा आदमी नहीं, चौधरण। बालकां की चिंता तो होवै है जी। ठीक सै मौसी, फिर वार ना करे तो सांझ होवै सै, हैं? ले बेटी, जा सूं, ठीक कहवै सै चौधरण, मैं जा सूं। प्रिया बेटा, हाँ, दाऊं खाइए टाइम तै बेटा, हैं? अर तेरी सासू की गैल काम करवा लिया कर, छोरी सै या, ठीक सै? हाँ, दाऊं रल मिल के नै रहियो बेटी। ठीक सै माँ, तू भी तेरा ध्यान राखिए। ठीक सै बेटा। भगवान मन्नै ठा लेता मेरा जमाई तै अच्छा। आज बेटी नै देख के नै मेरी बेटी छाती भर रही सै। ना माँ, न्यू ना करे तू, ध्यान तै जाइए। ठीक सै लाडो, रो मत ना, ठीक सै ना? हाँ, जाऊँ सूं मैं। अरे चक्कर मार जाइए, दो चार दिन में तेरी सासू नै लेके नै आ जाइए बेटा। ठीक सै माँ। अच्छा मौसी, राम राम। राम राम बेटा, ठीक सै। तो ये देख ले तो इसके काम, अर बताई भी कोनी, अर चुपचाप बुला ली। अर देख ले इसकी माँ, दो बात करते ए चाल पड़ी, बेटी कै मांय बड़न नै हो रही थी, जणु वा ए दुखी सै। मेरे इब समझ में आ गई, वो सावित्री है ना, वो ठीक कहती, पीसे देती होगी किमे पाछे तै बुला बुला के। और के माँ। हाँ। या ए जचै सै मन्नै तो, ना तो म्हारे तै बताई है, our ना न्यू कही अक हाँ मन्नै बुलाई सै। एक बार रुक्का मार उसनै, बूझ तो सही। आ ए बहू राणी, उरली कानी आ। ये क्या हो रही है? हाँ माँ। क्या खातर बुलाई थी तेरी माँ? ना माँ, मन्नै ना बुलाई, मन्नै तो बेरा ही ना था माँ आ रही है। अच्छा, तन्नै बेरा ही कोनी था और तेरी माँ बिना बताए आगी तन्नै? एक बात बताओ, जब बेरा होर तो मैं थमनै बाहर थोड़ी जाण दूं, थारे तै भी बताऊं और। तन्नै बेरा था जद्दे तो हम रोके कोनी घर नै अक मेरी माँ आवेगी। डिम्पल। कितने एक नोट दे दिए? माँ, किसी बात कर रही है तू? और मेरे धोरै कौन से रुपये छोड़ो हो थम, जो मैं माँ तै देऊंगी? लको के तो रखे है तू, हम ना छोड़ते तो। डिम्पल, इसी कोई बात कोनी, और ना मन्नै माँ बुलाई। सच में। माँ, मन्नै ना बुलाई माँ, सच कह रही हूँ। देख ले, इब्बी भी न्यू नहीं मान रही। हाँ, लाज खावां सां हम, गोबर कोनी खाते, सारी बात समझ में आवे है। माँ, मैं सच कह रही हूँ, मन्नै ना बुलाई माँ। ये फिर कौन का ढंग करे है? कैसे होगी तेरे, हैं? रो के दिखा दे है, न्यू सोचे ले, मेरी तो बात चाल गई। जो तू कहोगी ना, वो बात हम कती नहीं मानते, क्योंकि तू सारी बात झूठ बोले है। ना माँ, मन्नै आज तक कोई झूठ भी ना बोल्या है। ना, तन्नै तो आज ताई किम्मे ना करया, किम्मे झूठ ना बोल्या, मेरा भाई नै तो तू ही खागी। डिम्पल, यो ताना ना दिया कर बात बात पे। मैं तो नहीं बोलूंगी, जिसी सै उसी तो बताई ए जावेगी। के हो रहा है? भाभी मारण क्या ला रही है? मेरे ला काका दिखता है कोनी। वो घेर में सै वो तो। हेलो। अरे राममेहर, यार मैं तेरी बाट देखण लाग रहा हूँ घेर में, उरे वो गाड़ी कोनी आ रही थी। अरे काका, आड़े के करण लाग रहा है? क्यों होया भाई? घर की रुद सुध कोनी के? बेटा बात भी कि मैं मेरी भाभी कूट करी बेबे नै अर चाची नै। अरे ये भाई खो करके मानेंगे गाम घर का। बाहर ले। ए माँ, देखिए, कै दिन में आई वा बुढ़िया, अर यो ही जोड़ा पाया उसने ल्याण में। बात नुए लेके आया करे। आए, तमने शर्म आवे सै के थोड़ी बहुत? ना बाबू, हमने शर्म कोनी आंदी, बैठ तो। के हो गया? सांस तो ले ले। अरे, सारा गाम में थू थू हो रही थारी दोनों की। वो बोड़िया ने क्यों जतन रही है? उरे कौन से तुमने सीसीटीवी लगवा रखे हैं जो बेड़ा पाट जाए? क्या हो गया? सारा गाम में सीसीटीवी कैमरा लग रहे हैं, समझी? अच्छा। गाम गाम तो देखे सै। अरे तो देख के लिया? तम दोनों माँ बेटी और उस बोड़िया के दे बराबर लाग रही थी। सही मारे। ए माँ, बाबू तै न्यू बूझ, कद देखी बाबू नै उसकै मार दी? मन्नै ना देखी, सारा गाम देखे। सारा गाम में एक जणा का नाम तो बता दे, किसने देख लिया? नाम बताना जरूरी थारे है? और के, झूठ बोलना है? आ तो मारे तो कौन सा गलत मारे, सही मारे, क्यों बुलाई उसने अपनी माँ? मन्नै बुलाई थी, मन्नै बुलाई थी उसकी माँ। क्या थे? के बात? बुला दी? के बात है? ना उसने घर नै जाण दे, ना और के, मैं 24 घंटे उसका यो कर ले, वो कर ले, दे गड़ागड़ लगे रहो। इसा के घोल के पिया दिया उसने, जो उससे की मेर आवै, हम नहीं दिखते। मेर आवेगी, और जो बालक सही होगी उसकी मेर आवेगी, और जो इसी हो ना, तो थारा सरी सरी मारे। अच्छा, ये बाबू तो जब राजी होवेगा, जब वो मारे, उल्टा मारे। हाँ। क्यों? तम भी तो उसके दिन रात लगी रहोगे। ले बाबू, किमे कह दी तो भी हमें बुरे हो गए, उसकी भलाई खातर तो कहते होंगे। अरे भला जब सब किमे एक बात बता बाबू, भाई आ जा, भाभी आ जा, माँ किसकी आया करे? के गलत कह दिया हमने? और म्हारे तो लुकमा बुलाई सै उसने। ए, जब आँख होंगी इनके, मेरी बात सुनो, जब सब किमे घर का ना अपनी माँ ने दे देगी वा, हाँ। जब आँख खुलेंगी। क्यों, घर का क्यों देगी? दिया इस ताईं उसने? और तन्ने दे, पीछे बुला बुला के ने। तुमने देखा है? ले बोल, हमने के बेरा कोनी वा किसे काम करे है? पीछे तै क्यों बुलावे, बिना पूछे क्यों बुलावे? तो इसका मतलब यो हो गया कि उसने तम जीण ना दे, उसको मारी हो, उसकी देही तोड़ बगाओ, हैं? तो और किस तरह मानेगी? वा न्यूए मानेगी? तो बाबू, धोक मार लिया उसकी, और उसके हाथ में डंडा दे दिया, हाँ, म्हारी खाल तार लेगी वा, फिर राजी होइए तू तो। थारे तो ना जीता दोनों, थारी बुद्धि होली भ्रष्ट दोनों की। हाँ, हमारी तो होली भ्रष्ट है। बुद्धि भ्रष्ट तो होगी थारी। उसकी सुनी जा, हमारी तो सुने ही कोनी आदमी। आए माँ, मैं न्यू नहीं समझ में आंदी, बापू है ना 24 घंटे इसे फ्लो में बोली जा, जणू तो बेरा ना वा इतना के दाब के दे रखा सै। ए दाब के के, घोल के पिया रखा मन लग गए, या सै भी इसे टोए टोटके करण आली, के कह दूं इसने मैं इब। नाश कर दिया घर का। अरे बाबू देख ले ना, न्यू कह के मन्ने बुलाई थी उसकी माँ, फिर बाबू ने तेरे ते भी ना बताई। बताण लाग रही, घोल के पिया रखा है, हम तो इसे दिखते ही कोनी, बहू दिखे, उसके घर के दिखे हैं, हम क्यों दिखेंगे? आए माँ, फिर बाबू ने कह दिए तो, अक मैं तो उसकी औलाद सूं ही कोनी। क्यों? मैं तो उरा अच्छी ना लागती, चली जाऊंगी मैं तो मेरे घर ने, मैं ना रहूं। फिर कहेगा, याणी बहू सै, थोड़े दिन रुक जाती, मैं ना रुकूं इबे। रुकण के काम थोड़ी सै ये। ठीक सै, अपना घर बसा तू, मेरी तो जो होगी देखी जाएगी। तेरी के होवेगी? हाँ। हैं? बाबू ने कहा कर। हाँ, तो मर जाऊंगी मैं, मेरे तो थोड़ी बर्दाश्त होंगी सारी बात ये। हाँ, तू मर जा, मरनी तो वा चाहिए जिसने आग लगा रखी है घर में। तू क्यों मरेगी? के बेरा, कद ठावैगा राम उसने तो, उससे पहले तो मैं ही जा लूंगी। उससे पहले मन्ने लगा यो घरे जा लेगा, और थम रोड पर रहियो झुग्गियां में। तेरे बाबू के कोनी आवे या बात समझ में? ना आवे समझ में तो समझा ना उसने। तू तो वाए बात सै, लुगाई होके भी ना समझा सकती। ए कोनी हो, इंसान की जूणी में सै कोनी, जानवर सै, इंसान हो तो समझ में आ जाए, इसका कोनी आवे समझ में। जानवर भी यो म्हारे पे है टाडण का, उसते तो किम्मे कोनी कहवे, वा तो बहुत ही बढ़िया लागे उन्हें। ठीक सै बेबे। ए माँ, ठीक सै, मेरे लत्ते बांधू हूँ मैं तो, और कर दिए मेरी तैयारी, घणे दिन ना डटूं मैं। के करूं, करना पड़ेगा यो ही काम। किसकी बाट देखा काका? अरे बेटा, किसकी बाट देखूं था? वा घर ने तेरी काकी कलेश तारी रखे है। मैं लिकड़ आया घर ते उरा नै बाहर नै, बस प्लाट में उरा नू ही आ गया। फिर बेरा पाटा है मेरे भाभी क्यां तै मारे थे? के बेरा पाटे भाई, उनने तो उसका जीना हराम कर रखा है। दिन रात उसके बेचारी के गैल लागे रहे हैं। और वा मन्ने तेरली मौसी बुला दी, जब उन्ने बोले, या क्यों बुलाई? उस तेरली भाभी का भी जी होगा थोड़ा बहुत, कि अपना गाम होया हो। जब तै तेरा भाई मरया है, जब तै वा घर नहीं सै। काका, मेरी चाची ने तो है ना, मेरी भाभी का जीना हराम कर रखा है। यही तो बात है। बेरा ना देख के राजी कोनी। मैं तो समझा समझा भी जाता हो लिया। मैं बताऊं के चाचा के बात सै? मेरी चाची कती सुहान नहीं इसकी। या तो थोड़ी पिलसण आओ है, ना इसने घर तै काढ़े। अरे उसकी तो देखी जा गैल गैल बात, तेरली भाण भी इसी हो रही है। हाँ, या बात बता। दोनों की एक सिकड़ी चाले है उनकी दोनों की। तो नू बता चाचा, ये डिम्पल का घर बार कोनी के उड़े तक भेजा के काढ़ के यहाँ? आपका घरां कोनी ना, बस उड़े रहो है, बसा रखा है ऐसा। बेटा, मैं तो बाप ठहरा, मैं तो कह भी ना सकता कि बेटा जा घरां। ये प्रांत की मैं फोन आमदा होगा, तुझसे ना आमदा होगा। नू तो कह सका चाचा, कई दिन हो गए भाई, आपका घर भी संभालो, आड़े इन्ने भी रहण दो, उसका वाई करवांदी हो। के बेरा है, दोनों की बात सै। इब या बुलाई तो नू थी अक ले भाई, जो किमे हो गया, जो होना था वो तो, थोड़ा कट्ठे रहोगे तो वो कोनी कहा करें कि उसने दिल कोनी टूटेगा मेरी भाभी का भी, हौसला मिला रहेगा। सै तो या है। और मेरी भाभी पढ़ लिख रही तो सै। पढ़ तो बेटा घणी रही सै। हाँ, मैं और मेरा भाई को इकट्ठे बैठा करदे ना तो जिक्रा करया करदा, स्कूल में टॉप भी आई बताओ हैं। तो कोई मन्ने तो बेटा इसा भी ना बेरा ने कोई भी, कोई फार्म फुर्म लिकड़ रहा हो कि मैं इसका भरवा दूं, तो या भी कितना अपना दोवां ने रोजगार लाग जा, तो इसकी जिंदगी सुधर जाए और माड़ी ही। देख चाचा, मैं बताऊं के? हाँ, बता बेटा। ये बने, ये तो बालक ने नौकरी मिल्या करे, जद इसा काम हो जा तो। ये बालक तो सै कोनी। मेरी भाभी अगर पां ठा लेगी ना, तो हम थोड़ा हौसला दोगे ना, बस समझाओगे, तो मेरी भाभी ने पक्का नौकरी मिल सके। मन्ने के करना है बेटा, बता, तू कहेगा उस तरह मैं कर दूंगा। उड़ा सीएससी सेंटर वाला तो मिल लियो। अच्छा। और बता दियो ना जो भीतरी है, और इसका जो किमे कागज कुगज मांगेंगे मेरी भाभी का, वो लगवा दियो। उसका बेस पर ना इसने बढ़िया नौकरी मिल जाएगी, तो जिंदगी सवर जाएगी। मैं नू करूंगा भाई, वो कागज मैं तेरे ताईं दे दूंगा, और किमे चाहिए ना वो लगवा दिए, और किमे फीस फास लागेगी वो मैं तेरे ते दे दूंगा। मन्ने तो इसा बेरा कोनी, करवा दिए। मेरी तो जरूरत भी कोनी पड़े, मेरी भाभी ने बस इतना कह दियो अक बेटा वो ना फार्म फुर्म भरे जान, वो भर दे, घणी समझदार है, आप पे कर लेगी। ठीक सै, मैं कह दूंगा। बस मैंने तो आज ती नू ही कोनी कही, क्यों उसका मोह घणा सै घर कानी। मेरी चाची ची किसी हो, लेकिन मेरी भाभी है ना, मेरी चाची कानी घणी लुभै है, फिर भी अपना ही समझे है। तो मैं कहा कदे मन्ने ये दो बात कहण लाग जा। कोई ना, मैं कह दूंगा फिर। ठीक। ठीक है चाचा, मेरा भी फोन आने लग गया फिर, हैं? अच्छा, तो मैं करूंगा बात बेटा। ठीक है। छोरा देख कितना स्याणा सै। आज का टाइम पे वो कुण किसका सै, पर यो पराया होके भी मेरे कुणबे की सोचा है। इसा बालक भगवान सब ने दे, लायक छोरा सै। मैं जाकर मैं बोड़िया तो बात करूंगा, ये तो दोनों रोजगार लाग जाएगी तो ठीक है। मैं नू कहूँ थी, डिम्पल आण लाग रही है। क्यां खातर बुलाई है? अच्छा, बहू ने ना दिखे माँ, बेटी ने तो दिखेगी, हैं? कै दिन हो गए दुखी हो रही हूँ मैं, 1.5 साल होण आ गया। पड़ेगा जोर काम करने में भी। राम राम। राम राम बेटा, बैठ जा। राजी है? हाँ, मैं तो ठीक हूँ, थम सुनाओ। बस हम भी ठीक हैं बेटी। लागत कोनी बापू, तेरी शक्ल देख के थम ठीक सो। बेरा सै मन्ने किस तै लकोवे है तू। हाँ। बंदड़ी तो जाके बैठगी, उन्हें तो दिखदा कोनी सासरे का काम, अर माँ मन्ने ही बुलावेगी, बेरा था मन्ने। और के करती बेटा, तेरे बाबू ने तो दिखे कोनी किमे, बहू बहू की मेर आई हमेशा तै। क्यों? फिर माँ, मेर तो आ जा, भेज भी दे, फिर 1.5 साल हो गया उसने तो गई ने, आंदी क्यों कोनी वा? मन्ने के बेरा, मजा आ रहा होगा वो तो अपनी माँ धोरे, नोट ले है, अपना खर्चा है। और हाँ, नोट ले हर खर्चा है। सही बोलूं मैं, कौन सा गलत बोल दिया? बाबू, तन्ने के सांप सूंघ गया? के बात, मुंह में जबान कोन रही तेरे इब? जब तो घणा बोल्या करता उसके स्यामी तो। हाँ। तो थारा जान में दुख हो गया के उसके? बाबू, हम तो घणे सुखी सां, बस वा ए दुखी सै धरती पे। तमने तनख्वाह तो मिल रही है टाइम पे? बाबू, के तनख्वाह मिल रही सै? बार त्योहार पुचाओ सो किम पुचाओ हो तो, तनख्वाह तो इस घर में रह है। पर एक बात बता। बता बुझ। ये घर के काम कौन करेगा? वा तो ना करती। घर के काम तो माँ करेगी, बाबू थोड़ी करेगा। राम राम जी। राम राम। खुश रह बेटा, खुश रह। आए भाभी, ये भाई की ड्रेस पहर के क्यों खड़ी होगी तू? डिम्पल, ये तेरे भाई की ड्रेस कोनी। तो? तेरे भाई की जगह मैं आ गई। हाँ, मैं फौज में लाग गई माँ। बाबू, तन्ने कदे म्हारे तै बताई भी कोनी। भला तो इस छोरे का हो जिसने मेरी आँख खोल दी और आज थारे सामने खड़ी देखी ड्रेस में। इस छोरे का मतलब के बाबू, तेरा कहण का? मैं बताऊंगा डिम्पल, मतलब है, मैं उस दिन देख के गया था, मेरी भाभी का दोनों जनी मारन लाग रही थी थम, और मन्ने एक काका तै बताई थी उड़ै जाके ना, और फिर मन्ने नू कही काका तै, अगर मेरी भाभी लाग सके मेरे भाई की जगह, जब मेरे काका ने भाभी के फार्म भरवाए। और बता चाची, किमे गलत कर दिया के मन्ने? ना बेटा, तन्ने तो बहुत अच्छा करया। मन्ने आज इस बहू में मेरा बेटा नजर आया है। चौधरण, बहुत बड़ी गलती होगी, माफ कर दियो मन्ने तो। चौधरण, मन्ने मेरी बेटी तै संस्कार बहुत अच्छे दे रखे हैं। बेटी, बहुत अत्याचार करया मन्ने तेरे ऊपर। हाँ भाभी। माफ कर दे। हमने माफ कर दे, गलती मेरी भी सै, मन्ने माँ का साथ दिया, तेरी कदे मेर कोन ली। और ये थारी माफी। और बेटी, तन्ने इस घर में भी ना रहना। और चौधरी, मैं तेरा हाथ जोड़ू सूं, हाँ, बेटी ने थारे साथ ले जाओ, थारा भी तो सहारा लागेगा। ना, ना, मैं बहू ने कित्ते भी ना जाण दूं। मन्ने तो इसमें मेरा बेटा भी दिखे। भाभी, मन्ने भी माफ कर दे, मन्ने दोबारा भाई मिल गया तेरे रूप में। अर इब तू कित्ते ना जावे। बाबू, मैं ना जाऊं माँ के साथ, मैं इसे घर में रहूंगी। माँ, डिम्पल, अगर थामने मेरे में थारा भाई दिखे है ना, तो मन्ने इस घर में थारा भाई दिखे है, इस घर के कोणे कोणे में। मैं 1.5 साल इस घर ते दूर रही हूँ ना, जद्दे मन्ने नू लाग्या है कि मैं थारे भाई ते अलग होगी और मैं थामने छोड़ के कित्ते कोन जाऊं। चौधरी, इसे संस्कार मन्ने नहीं दिए जो मेरी बेटी थारा नहीं बसावा। आज भी बसा रही है अर पहले भी बसाया है। थारी अमानत अर थारे ते दे दी मन्ने, अर मेरी बेटी थारे धोरे रहेगी चौधरी। ठीक से। बेटी चौधरी। अपना ठौड़ ठिकाणा ही सुथरी रहे। बढ़िया संस्कार दिया थमने, ये होया करे से। भाभी, मन्ने भी इसा ही लाग्या जणु मेरा भाई फेर आ गया मेरे धोरे। मैं भी आज मेरी बेटी पर सलूट लगाती सूं।